दादा शोभनाथ की जय। दादा शोभनाथ की जय। धन्यवाद। सम्मानित बुजुर्ग, नौजवान साथी, आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे हर्ष छिकारा की हाथ जोड़ के राम राम। एक ऐसी पावन धरा पर खड़े हैं, आठ गामां का एक वो चबूतरा जो न्याय के प्रतीक है। सबसे पहले भाग तो हमारे ये हैं, यहाँ के दर्शन करने का सौभाग्य प्राप्त हुआ, और उससे भी बड़ा सौभाग्य हमारा ये है, आप लोगों के जो मुखिया हैं सरपंच साहब, पहलवान जी, हमारे गुरु के समान। हम छोटे छोटे बच्चे थे, सुभाष स्टेडियम में जब पहलवान जी आगे पास आए, पहलवान जी आज इस गांव के मुखिया हैं, इस गांव के सरपंच हैं। एक सीख जो सबतै बड्डी इस गांव में मैं लेके जाऊंगा, वा सबतै बड़ी सेवा जो है ना, वो आप लोगों ने जो लाइब्रेरी बना रखी, इससे बड़ी सेवा कोई नहीं है। हाल फिलहाल सरकार इसी आ रही है, अकेले हरियाणा के अंदर 3000 से ज्यादा तो स्कूल बंद करवा दिए, शिक्षा के साधन बंद करवा दिए, किताबां पर टैक्स लागण लग गया। जो किसान अपने खेत में अन्न पैदा करे हैं, सब्जी, फल, दूध, दही, हर चीज के ऊपर टैक्स लागण लग गया। उस टैक्स ने सरकार ले थारी। अंग्रेजां में और बीजेपी सरकार में कोई ज्यादा अंतर नहीं है। उदाहरण के साथ बता सकता हूं, अंग्रेजों के टाइम पे एक एसपी साहब थे जिनका नाम था कर्नल नेल। उनकी कभी एक डायरी पढ़ना, उन्होंने अपनी डायरी में लिखा था, हिंदुस्तान के मैं जिस कोने में गया, हर कोने के अंदर मैंने बहन बेटियों के साथ दुर्व्यवहार किया, बलात्कार किया। अपने काले कारनामे उसने उसके में लिख रखे हैं, खोल के मैं बता नहीं सकता। सारे के सारे मेरे पिता के समान बैठे हैं। उस वक्त भी जमींदार की गैल्या वे के करया करते, जब कोई जमींदार टैक्स या कर या उगाही देण तै मना कर देता, उसके गाम में आया करते घोड़ां आली फौज लेके। वो जमींदार तो कुछ नहीं कहते, उसकी जो भाण, बेटी, पत्नी, जो भी घर में जवान होती, उसकी चोटी पकड़ के चौक के बीच में ले जाके गाम ने इकट्ठा करते और उस म्हारी भाण बेटी ने भरी पंचायत में निर्वस्त्र करते माँ बाप के स्यामी। बेटी के कपड़े उतर जाए, इससे बड़ी लज्जा की के बात हो? और उस वक्त उस भाण बेटी ने उस समय तक तड़पाते जब तक दर्द के मारे तड़प तड़प के उसकी मौत ना हो जाए। एक जमूर आया करे, जमूर पलास जिसा, उस तै उसकी खाल ने अलग अलग जगह तै भींच भींच के काटते, नोच नोच के काटते। या क्रूरता जे म्हारे स्यामी करया करते, म्हारे काका ताऊ उसने बैठ के देखते, छोरी के माँ बाप देखते, और फिर उसकी मौत होने के बाद जो हमारे काका ताऊ रोया करते, जिसकी बेटी मरगी आंख्यां आगे, उनका काला मुंह करके और उनको भी निर्वस्त्र करके गधे पर बैठा के गांव का चक्कर लगाया करते। और उसके बाद उसे चौक में लाके जो वह लाश वहां पड़ी होती, उसके ऊपर पैर रख के न्यू कहा करते, बोलो, आगे भी कोए कर देण तै मना करेगा? थर थर कांप्या करते लोग। ऐसी ऐसी क्रूरता अंग्रेजों ने करी। आज भी हरियाणा के अंदर हिसार के पास एक गांव है, उस गांव के अंदर अगर आप जाओगे, आज भी वो गांव आजाद नहीं है, आजाद नहीं है। जब किसानां ने आजादी की मांग करी, उस गांव में बरगद के पेड़ पे सारा का सारा गांव फांसी तोड़ दिया था और फांसी तोड़ के नोटिस जारी कर दिया था, जो भी इन लाशां ने तले उतारेगा, उसकी भी सात पीढ़ियां तक यह सजा रहेगी। वे लाश उड़े गल जाती, चील कौवे उसने खाए जाते। या थी गुलामी, इसने गुलामी कहा करते। इस तै हमने सोची, 1947 में आजादी मिलगी, म्हारा देश आजाद हो गया। आजाद कोन्या होए। आजाद क्यूं नी होए? गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज म्हारे बीच में आगे। जो सरकार के पिट्ठू होया करते, उनके बस्ते ढोया करते, वे तो बण गे सरकार। अर जो क्रांतिकारी थे, थारे बाळक थे, जो लड़ाके थे, वे हो गए देश के लिए शहीद। अब किस जगह पर पहुंच गए? हर 15 मिनट के अंदर हिंदुस्तान में फिलहाल भी बलात्कार हो रहा है। वो बलात्कार बता रहा हूं जो किताबां में लिख्या जा है, लिखतम, यानी कि जिनकी रिपोर्ट कट्टे है। बहुत घणी भाण बेटी तो इसी होगी जो अपनी इज्जत आबरू नै लुकोण के मारे थाने चौकियां ती भी नहीं जाती। हाल फिलहाल भी सरकार के अंदर 543, इस वक्त जो तमने एमपी चुने हैं लोकसभा आळे, 270 से 71 आदमियां पर मुकदमे चल रहे हैं। उनमें के 171 आदमी बलात्कारी हैं, बलात्कार के मुकदमे चल रहे हैं। किन्ने चुन के भेज रखे हैं आप लोगां नै अर हमने? क्योंकि हम देखण लागे पार्टी का निशान, चुनाव चिन्ह, आदमी की अच्छाइयां नै भूल गए, यो अच्छा है के भूंडा। अच्छे आदमी का म्हारा समाज आड़े जी काढ़ ले है। और मैं आप लोगों के बीच में एक बात बताता हूँ, इस गांव के प्रांगण में खड़ा होकर, उगाही की पर्ची आवे के भी नहीं आती? सारे बोलो जोर तै, आवे है। अंग्रेज लिया करते, फिर आजाद क्यां में हां? आज भी जब उगाही की पर्ची आण लाग री, जमींदार धोरे की या खेती है, इस खेती में कमावां हम, ले जावे सरकार। के फायदा होया? हम तो बंधुआ मजदूर हो गए। बाबूजी, दूसरी बात, जमींदार के पास एक साधन इसा हो है, नदी नहरी पाणी का इंतजार करे जा है। अक पाणी आवेगा अर म्हारी खेती होगी। आप लोगां के 8 नंबर ड्रेन लागती होगी, 8 नंबर ड्रेन लागे कि नहीं लागे? लागे। तीन हलक्यां के, तीन हलक्यां के। तीन हलक्यां के लागे भाई। तीन हलक्यां के लागे है। पाणी आवे है? कोन्या आता। क्यों ना आता? क्योंकि थारा माणस उस संसद में बैठ के थारे ती लड़णिया कोन्या बैठा। किसकी मजाल पाणी ना आवे? मेरा हलका नहीं है यो, मेरा हलका गोहाना है। थारे बीच में वादा करूं, थारा बाळक जै मैं गोहाना तै बण गया, पाणी नै जै को रोक दे, मन्नै किसे के हाथ काटणे पड़ियो, पाणी आओगा खेतां में जाएगा। अपणे छोर्यां नै ताकत दो, जो थारे बीच में लड़ाके हैं उन तै सपोर्ट दो। आप लोगों को एक बात बताता हूँ, न्यू कहा करे रे, तन तै, मन तै, धन तै गैल हां, ई धन नै धोरै राख ल्यो, यो तन अर मन मन्नै दे द्यो, लड़ाई लड़के मैं दिखाऊंगा, यो वादा है। आ गया जी। आप सबके बीच में यो थारा बाळक झोली फैला के थारा साथ मांगण आया है। इसी जगह फंस रहे हैं, एक तरफ कुआ, एक तरफ खाई, जावां तो जावां कड़ै। क्योंकि अगर मैं मेरे हलके की बात करूं, बीजेपी ने जो हमारे साथ क्रूरता कर रखी है, देखो, मुखिया होया करे गाम का सरपंच, सरपंचां के सबसे पहले उनकी पगड़ी का अपमान करया बीजेपी ने, सरपंचां के भी लठ मारे। 750 किसान म्हारे शहीद होए, 13 महीना रोडां पे बैठे रहे। म्हारी जो भाण बेटी ओलंपिक में का मेडल ल्यावे, जब इननै अपणा प्रचार करवाणा हो, जब तो सबतै पहले एयरपोर्ट पर जावे ये, अर वे अपणे हक खातर लड़े थी, म्हारी भाण बेटियां के भी लठ मारी। याद है कि भूल गए? याद है। आंगनबाड़ी आली जो म्हारी बहन बेटी अपणा हक मांगे थी, उनके लठ मारे, पीटीआई पीटे, मास्टर पीटे। इन्होंने ऐसा कोई भी वर्ग नहीं जिसका अपमान नहीं करे। एक महीना चुनाव का रह रहा है, ऐसा समय है, इस समय पर मुंह तोड़ जवाब दे सकां हां। इब दूसरी तरफ हम न्यू देखां हां, बीजेपी हराणी है तो जितावां किन्नै? क्योंकि विपक्ष की पार्टी, विपक्ष का चेहरा कांग्रेस है। कांग्रेस तो होगी मजबूत है। इब कांग्रेस पे भी गोहाना में तो एक 30 साल का इसा मूसल गाडे बैठा, ना सुणता ना देखता। 74 साल की उम्र हो ली म्हारे विधायक साहब की। गाम गेल्या दो माणसां नै जाणै है। खानपुर गाम में का आया हूँ, हलके का सबसे बड्डा गाम है, 9000 वोटां का। मैं न्यू कहूँ हूँ, जै गाम में फिरनी पे के जाणा पड़ जा, कश्ती ले रहे हो तो तिर के जाया जागा, ना जाया कोन्या जा, इतना पाणी भरया। 20 गांव ऐसे हैं आपके हल्के, आपके आसपास भी लागा, अपने गहलावतां के, गुणा गाम रहा पास में, जिनके अंदर पीने के लिए पानी नहीं। 20 गांव, 30 गांव ऐसे हैं। ये दाड़े भी है। ये दाड़े भी है भाई। उनाठू गाम में। लग रहा गहलावतां का, पहले ही कहूं मैं तो। 30 गांव ऐसे हैं जिनके अंदर पाणी गाळां में बड़या, बाहर लिकड़न की जगह है कोन्या। 40 गांव ऐसे हैं जिनमें गाळ के नाम की गाळ नहीं, चौपाड़ की छात पाट रही है, उनमें कबूतर हांडण लाग रहे, को आणिया जाणिया नहीं। आपका बाळक, आपका बेटा थारे बीच में, मन्नै बेरा है, हल्के के आदमी नहीं हो तो वोट नहीं है, लेकिन पिता तुल्य बुजुर्ग हो, जो म्हारे नौजवान साथी हैं, रिश्तेदारी अर जाण पछाण गाम गुआंढां में सब की पाया करे। थारा बेटा थारे ते एक अरदास करे है, न्यू मान लियो भवाणा गुवाणा की लड़ाई नहीं लड़ूं, इतनी छोटी सोच कोन्या, पूरे हरियाणे की लड़ाई लड़के दिखाऊंगा। एक बार अपने बाळक का साथ दे दो। कई न्यू कहा करे, रे बेटे, बात इतनी बतावे, काम के करया है? थारे बाळक ने 2012 से 2024 आ लिया, 12 साल के अंदर लगभग लगभग 1000 तै वे बेटी ब्याह दी जिनका बाप अर माँ नहीं थे। न्यू कहा करे, भाण बेटियां का तो पगावेगा कौन? बिना भाई की जो भाण है, उनका भाई बनके 150 भाणां का भात भर दिया, 150। 5000 से ज्यादा वे परिवार बसा दिए जिनके घर में पीने के लिए पानी का मटका तक नहीं था। जब ये कोरोना आया, कोरोना के टाइम पे सब नेता मंत्री ताले मार के भीतर सोवे थे, उस टाइम पे थारे बाळक ने गरीब ते, दलित ते, मजदूर ते, जिनकी दिहाड़ी बंद हो गई थी, ऐसे ऐसे लगभग लगभग 5 लाख परिवारों को राशन खिलाया था, 5 लाख। या इस चबूतरे पे, इस पंचायत के बीच में, मेरी सरदारी के बीच में, मेरे वो करे ओड़ कामां की किताब टेक के जाऊं जी, एक बार पढ़ियो। दूसरी बात, सारे काम अपने मुंह तै बताण लग गया तो मेरे साथ तड़का हो जाएगा, खत्म नहीं हो। जब थारे बाळक बिना किसे पद, बिना किसे पावर अगर इतने काम कर रहे हैं, सोच के देखो, अगर थारा बाळक विधानसभा में बैठ गया, जो काम नेता मंत्री 5 साल में करे हैं, वे काम 1 महीने में करके दिखाऊंगा, यो वादा है। ये भाण बेटी जो ब्याह रखी, कोई गवाणा हल्के की नहीं, एकले गवाणा हल्के की, पूरा हरियाणा, राजस्थान, यूपी, एमपी तक ब्याह रखी है। वादा करता हूं थारे बीच में, न्यू कहा करे, बळद कांध का अर मर्द माणस जबान का। जबान जो कर दी, कर दी, ड्रेन का पाणी जिस दिन बन जाएगा, शपथ लेऊंगा, सबसे पहले जूत बजाऊंगा अर लेकर आऊंगा। क्योंकि जमींदार के बाळकां जी, जमींदारां के पैदा हो रहे हां, जमींदारां के हालात जाणां हां। मेरा आप लोगों से हाथ जोड़ के एक ही विनती है, अपने बाळक का सहारा लाओ। आप लोगों के गोहाना हल्के के अंदर जड़े जितनी भी जाणकारी हो, न्यू मान लियो थारा बाळक लड़ रहा है। अपना बाळक सोच के सिर्फ और सिर्फ 1 महीना रह रहा चुनाव का, यो 1 महीना अपने बाळक का साथ दे के दिखा दो। बीजेपी ने भी हलाऊंगा और जो वो खूंटा गड़ रहा 28 साल, उसने भी पाड़ के दिखाऊंगा, या गारंटी। मेरे मुख से कोई गलत शब्द निकले हो, आपका बच्चा, आपका बेटा हूँ, हाथ जोड़ के क्षमा चाहता हूँ। आप लोगों ने जो प्यार प्रेम दिया, जो इज्जत दी, जो या पगड़ी दी, इसका सम्मान सात जन्मां ती याद रखूंगा और अपने बाळकां के न्यू बता के जाऊंगा, फरमाणा मेरे हल्के में नहीं आवता, उड़े की सरदारी ने मेरा सबसे बड़ा सम्मान करया। आप सभी के चरणों में आपके बेटे, आपके बच्चे की हाथ जोड़कर राम राम, जय हिंद। प्रधान जी, एक छोटा, किसी भी मंदिर में खाली हाथ नहीं जाया जाया।